रहा, वो चल देत हंव। ए रे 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 रे, ए बिजली, ए बिजली। का होगे? आ, आ। सुन ना, ते हा जब तक दारू ला नहीं छोड़बे ना, तब तक मैं घर में नहीं आऊं। ऐसे भी मोला डौका के दुकान नहीं है गांव में, समझे? ए, ए का बात करत हस? काय बात करहूं नहीं वो? ते सही बात ला बोलत हस बिजली। ता? मैं आज के बाद हाँ। ए दारू वारू पीना छोड़ दूं। काबर? एमे बहुत सारे बर्बादी होथे ना पैसा कौड़ी के। ता? ते तो जानत हस बिजली। अरे धोई चाउर नहीं बाचत रहिस हे मोर मारे। ले ठीक है बिजली। ले मोर किरिया खा ते हा। किरिया? ता या। चल मैं तोर किरा खात हंव। हाँ। किरिया खात हंव रे। आज के बाद दारू नहीं पियों बोल। आज के बाद दारू नहीं पियों बोल। ये कैसे गोठियाथे यार? अरे हाँ, आज के बाद दारू नहीं पियों बिजली। हाँ। ठीक है। ता? एला नहीं पियस ना? नहीं पियों। पूरा वादा है? वादा है बिजली। हाँ, ले चल। तैं तो जानत हस ना बिजली। हाँ। मैं एकर सेती मोर दिमाग से अभी याद आत हे। हाँ। अरे हमर एक झन बहिनी सुन ना यार। हाँ। गुंजा ह ना अब्बड़ समय के आगे हवय, अउ तोला सरी खोजत रहिस हे, त वो ह तरिया नहाए बर गे हवय। हाँ। त एक झन फोन करे रहिस हे वो मोला। काय किहिस हे? त दाई वो उठाए हंव, हेलो ऐसे कथे, त वो ह माली भाटा ले जात हंव दाई। त तुंहर घर सगा जात हन कथे, कैसे सगा आथे, हमला पता च नहीं है दाई। अरे सगा नहीं रे पगली। हैं? ठीक बात है, एला पकड़ अउ चल। एला पकड़। ते पकड़ ना वो, मैं नहीं पकड़ों दाई। एला, एला छोड़ दे रहा था। एला फेंक, एला फेंक। एला कर छोड़ दे रहा था। अब ओला धर के चल। कब आओगे, कब आओगे, कब आओगे? जिस्म से जान जुदा होगी क्या? कब आओगे? देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। आजा रे, ये मेरा मन घबराए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। भैया, ये ले घर आ गेन। अउ दरवाजा बंद हे यार। दरवाजा ल टोर दो का? ए! 12,500 के दरवाजा टोर देबे? त कैसे करो? आवाज लगा। आवाज लगाओ? हाँ। जल्दी आबे गा दादा। ए दादा, दादा। दई ओ। काय रे? दरवाजा ल खोल ना। आगे रे। अब कहाँ हे? कोन हा? हमर दादा हा। नी जानो रे, बखरी धान तो रहिस हे, कहाँ बला, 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 बला। का होगे रे? हेलो। हेलो। पाँव छूथे रे। पुष्पराज झुकेगा नहीं साला। हाँ रे, लगा देतिस। काबर भेजे रहेंव तोला? मोला? हाँ? भैया लेहे बर। त लाने? आए हे तो। घर डहर नी बलाते जी? वो कोठा करा खड़े हे। चल बला एती। बलाओ। जल्दी बला। हाँ। ए कमीना। कोन ला कहे बे? या, तोला नहीं कहूँ जी कमीना। त कोन ला कहे? मैं तोला काबर कहूँ जी कमीना? ए! दो बार कहे, तीसरा बार अरे, तोला समझ में गलत होत हे। का समझ में? तोला इंग्लिश में अंदर बलात हूँ। कमीन आ। कमीन आ कहत हों जी। भारी होशियार हस, तोर होशियारी ना एक दिन निकालहूँ, देखत रह। कमीन आ। बाबूजी, बाबूजी। कमीन आ। बाबूजी। किशन। बाबूजी। हाँ बेटा। ते बने हस बाबूजी? मैं तो बढ़िया हूँ, ते बता ते कैसे हस? मैं तो फर्स्ट क्लास हूँ बाबूजी। अब मैं सेकंड क्लास। वाह। रिजर्वेशन हे। अब माँ कहाँ गिस हे? तोर माँ हा? हाँ? अरे तोर माँ तो घर में साफ सफाई करत हे। अच्छा? हाँ। माँ, ए माँ। किशन। माँ। ए किशन। माँ। किशन। माँ। माँ। हाँ किशन। ते बने हस ना माँ? हाँ, मैं बढ़िया हूँ, ते कैसे हस? जा, तोर से बात नहीं करों मैं। अरे, काबर? मैं शहर चले जाथंव, त तुमन मोला सुरता नहीं करो, शायद तुमन मोला प्यार नहीं करो। नहीं बेटा, वइसे बात नहीं हे। कभी माँ बाप के प्यार अपन औलाद के लिए कभी कम नहीं होय। अरे तोला तो पता हे कि घर के काम काज में मैं बिजी रथंव अउ तोर बाबूजी पंचायत में, ओकर नाम से फोन नहीं कर सकंव। अउ छोटे छोटे बात में नाराज अच्छे बात नहीं होय। लाडलू। सच में माँ? सच में बेटा। ए माँ। का ए? एक बात बोलों माँ? का बात बेटा? जब मैं नानकुन रहेंव ना माँ, अउ रेंगे बर नहीं सीखे रहेंव, अउ रेंगत रहंव अउ गिर जांव, त तें का करस? उठा के लोरी सुनांव। अये माँ। काय रे? अब मैं नानकुन रहेंव त वो। त का होइस रे? अब तें मोला बूबू पियाय तो। त ना समझो। बूबू पियाय तो, अभी तो जवान हो गे हस रे, अभी पीबे रे? त बचपन के सुरता लागिस तो कहि देंव। दांत जम्मो झर जाही रे टुरा। ए दादा। ओए। बूबू पीहूं। ए! हाँ। तें मोला लोरी सुनास, त मैं तोर उंगली ला पकड़ के रेंगे बर सीखत रहेंव। हाँ। त मैं का बोलेंव? का बोले? याद नहीं माँ? नहीं तो। चल मैं तोला याद दिलात हंव। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। माँ ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ ओ मेरी माँ। मेरा लाडला। माँ ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। रखूं तुझे पलकों तले, पूजा करूं तेरी, तेरे सिवा तू ही बता क्या जिंदगी है मेरी। मैं तो तेरे चरणों के रंग में ढला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। माँ ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। माँ ओ मेरी माँ, लाडला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। तोला कहीं लागथे वो? जवान जवान बेटा हाबे, एमा देखही त बने कही तोला। वाह, था मोर पर छपई होत हस। इही बात ला मैं तोला कहूँ कहात रहेंव वो। अतेक ज्यादा खुशी मा हथो बेटा के आए में, कम से कम आदमी तको नहीं दिखत हे तोला। त तोला नहीं दिखत हे का? मोर बेटा अतका दिन में आए हे, त मैं नाचत हों, गात हों खुशी के मारे, अउ तें आत हस झपा होत हस। ओहो, ये तो कम से कम देखते वो। ए दादा। का हो गे रे? आ तो। कैसे? हमर दई तोला कैसे नहीं भाए गा? ओहो, कैसे नहीं भाही जी, नहीं भाए ले मोर बर छोटकी आती। तें तो निच्चट मेड़वा डाउट है। हार खाबे टूरा। मोला तो एक ठे डाउट लागथे। डाउट? हमर दई तोला नहीं भाए ना। का बात के डाउट? काकरो संग फंसे होही। ए! काकर संग फंसे हो रे? काकर संग फंसे? मार खवाबे टूरा तोला ना। काकर संग तो मोबाइल में गोठियात रथस। मेला बाबू थाना थाया त्या, मेला थोना कहत रथस। कोन किसन संग रे गोठियात रथों? भैया संग? हाँ। या। ये टूरा के चक्कर में आए ले कबो दिन मोर मार खवाही। मैं काकरो संग फंसे होही कहत। ए बाबूजी। हाँ बेटा। मैं सबो झन ला देखत हंव, अउ मोर छोटे भाई राजा। ए राजा! राजा! किशन? राजा! ए किशन! हाँ? अब कोई फायदा नहीं किशन ला चिल्ला के राजा ला। अब माँ? काबर? अरे ओकर वजह से हमन बदनाम होय हन। बदनाम? हाँ। कैसे बात करथस माँ? मैं सही बात कहत हंव किशन। सुनना चाहबे? तोर बाबूजी ना राजा ला बैंक भेजे रहिसे 5 लाख रुपया लाए बर। मगर राजा धोखेदार, गद्दार। मोर भाई धोखेदार नहीं होय। अरे नहीं बेटा। बोल ना, झूठ हे। नहीं बेटा, तोर माँ सही कहाथे। का? हाँ। वो पैसा ला लेके नहीं आइस किशन। अउ बोल दिस घर में आके कि वो पैसा चोरी होगे। नहीं, मोर भाई चोरी नहीं कर सके। अरे ओला मैं बचपन से जानता हूँ। अरे आज तक ले वो 1 रुपया एक घर के खर्च नहीं करे हे। अउ आज 5 लाख पैसा ला। नहीं, बाबूजी। हाँ, बोल ना बाबूजी, कि माँ झूठ बोलत हे। नहीं बेटा, तोर माँ सही बोलत हे। हाँ। अरे तोर भाई? हाँ। ये तोर भाई नहीं होय किशन। का बोलथस? हाँ। अरे। वो तो एक सौतेला हे। नहीं! नहीं माँ। अगर मोर बेटा होतिस ना, तो आज ऐसे काम नहीं करतिस। काबर कि वो सौतेला हे। हाँ बेटा। का ये सच हे बाबूजी? बोल दे ना कि ये झूठ हे। नहीं बेटा, ये सही हे। काबर मोर पहली पत्नी यानी कि तोर बड़े माँ के बेटा हे। मतलब राधा मोर भाई नहीं होय? हाँ किशन, वो तोर भाई नहीं बेटा नहीं होय। अउ काबर कि कभी वो उतना रुपया नहीं देखे रिहिस ना, ओकर सेती वो पैसा ला वो अय्याशी में उड़ा दिस। माँ। मगर ते ऐसे नहीं करबे किशन। तोर ऊपर मोर भरोसा हवे। अउ ते हमर भरोसा ला मत तोड़बे किशन। माँ। हाँ किशन। मैं आज तक ले तुमला कभू झूठ नहीं बोले हूँ। हाँ किशन, मोला पता हे। न कोई काम ला बिना पूछे नहीं करे हूँ। तो कैसे तुम्हार भरोसा तोड़हूँ? भरोसा हे किशन। ए बाबूजी। हाँ बेटा। ते मोला पैसा बर भेज। अच्छा, हाँ। 2.5 लाख लान के अलमारी में रख दे हूँ। अब 50,000 बाद में दिही बाबूजी। बहुत बढ़िया बेटा, कम से कम 2.5 लाख लाने हे ना। अरे घर के कुछ काम में आ जाही, 50,000 ला बेटा धान वान बेच के दे दिही। हाँ बाबूजी। ए वो लक्ष्मी। काय जी? अरे सगा मन ह मोला बार बार फोन कर रहिन वो, जेकर यहाँ लड़की देखे हों ते मन ह। अउ जानत तो हस कि हमर किशन बेटा के बचपन में शादी कर दे हन। हाँ। भाई ओला कतका दिन ले ओहू मन रखे रही, अउ हमन जवान बाढ़े बेटा ले कतका दिन ले हमन रखे रहबो। अउ आज फोन करके बोलत रहिस हे कि गौना बरात लेके जल्दी आओ आज बोल। तो किशन ला कथन कि आज हमन गौना बरात लेके जालन। सही कहाथस लक्ष्मी। अरे वही बात ल मैं बोलने वाला रहेंव, अउ ठउका समय में किशन भी आगे, तो ये बात ल बोलथन अउ गवन लेके जाथन वो। ठीक है, आप मन बात करके देखो किशन से। चल बात करत हूँ। बेटा किशन। हाँ बाबूजी। अरे देखत हस बेटा, अरे हमन ये पारा परोस में गुजरथन ना, हाँ। तो अपन अपन नाती नतरा ल धर के कोन आंगनबाड़ी जात हे, कोन स्कूल जात हे, अरे कोन तरिया डबरी जात हे, कोन घर के अंगना में खेलात रथे बेटा। हाँ। अरे हमरो मन के जी लगथे, काश हमरो घर कोई छोटे असन नाती नतरा रहितिस तो हमू मन धर के कोई तन जातेन, तरिया डबरी जातेन, तोर माँ खेलात रहतिस। बाबूजी। हाँ बेटा। बोलना का चाहत हो? एमे बोलना हे बेटा, हमन ला तोर बचपन में शादी कर दे हन, अउ आजे गौना ले जाना हे। नहीं बाबूजी, नहीं। नहीं बाबूजी, ये नहीं हो सके बाबूजी। नहीं बेटा। मोर शादी? हाँ बेटा। अउ आज तक ले मोला पता नहीं हे बाबूजी। मैं नहीं जा सकूं बाबूजी। अरे काबर नहीं जा सकत बेटा? मैं बोलेंव ना बाबूजी, मैं जा नहीं सकूं। अरे आजकल के मन तो बिहाव के बात ला सुन के खुशी होथे, मगर ते उदासी। नहीं बेटा। हे भगवान, मैं बाबूजी ला मैं कैसे बोलूं, कैसे बताऊं कि मैं कोई लड़की ला प्यार करथंव? अरे बस, बचपन से मोर शादी कर दे बिना पूछे, अउ ये शादी ला मैं कैसे स्वीकार करंव? लेकिन हाँ, बाबूजी तो मोर बात ला नहीं माने, लेकिन मोर माँ मोर बात ला जरूर मानही, काबर कि आज तक मोर कोनो बात ला नहीं काटे हे। माँ। हाँ किशन। माँ, मैं का सुनत हंव माँ? का कि बचपन से मोर शादी हो गे? हाँ किशन। मोला गौना बराती जाना हे। हाँ, बचपन से तोर शादी कर चुके हन। पर मैं गौना बराती नहीं जा सकूं माँ। काबर किशन? काबर कि मैं कोई लड़की ला प्यार करथंव। नहीं किशन! हाँ बाबूजी। हे माँ, मैं वो लड़की के बिना जी नहीं सकूं माँ। मैं जी नहीं सकूं माँ, जी नहीं सकूं। नहीं किशन। अरे वो तो हमर मन के, तोर माँ, तोर बाबूजी के इज्जत के सवाल हे। अउ ते आज माँ बाप के बात ला टाल देथस। जेला मैं तोला 9 महीना अपन कोख में रखेंव अउ हर बात ला तोर मानत रहेंव, छोटे से बड़े बात ला। अउ आज मोर एक बात ला नहीं मानत हस। ठीक हे किशन, ते अगर शादी नहीं करों कहत हस ना, तो जतना जायदाद, तोर ये जेवर अलमारी में रखे हे अउ अलमारी के चाबी खूंटी में रखे हे। तोर बाबूजी अउ मैं कहीं जात हन, जहर खा के मर जाबो। जो बेटा हमर बात नहीं माने, वो घर में रह के रहिबो। ओकर ले तो हमन ला कहीं खा के मर जाना बेहतर हे। अरे हाँ बेटा, अरे छोटे से बड़े करे, हमर मन के बात मानही, हमर मन के बुढ़त काल में सहारा करही कहिके आज तैं अपन जिद में अड़ दे। नहीं बाबूजी, नहीं। आज तुम्हर बात ला मैं इनकार करके बहुत बड़ भूल करेंव। मैं अपन माँ बाप ला खो के अनाथ नहीं होना चाहत हंव बाबूजी। ए बाबूजी, आज के बाद अइसन मरे के नाम मत लुहू बाबूजी। नहीं बेटा। हाँ किशन। मैं जाहूँ माँ, लेकिन आज के बाद मोला छोड़े के अउ मरे के बात कभू मत करहू माँ। ठीक है। नहीं तो मैं अनाथ हो जाहूँ माँ, मैं अनाथ हो जाहूँ। ठीक है, तो चल, बारात लेके जाना है हमन ला। ठीक है माँ, चल। ए गुंजा, मोला माफ कर देबे गुंजा, मैं तोर से प्यार करेंव। अउ आज अपन बाबूजी अउ माँ के बात ला मान के मैं कोई दूसरा लड़की से मैं शादी करे बर जात हंव गुंजा, लेकिन मैं बेवफा नहीं हंव गुंजा, ना मैं धोखेबाज नहीं हंव। मोर हालत ला अइसन कर दिस कि मैं आज मजबूर हो गेंव। I am sorry Gunja, I am sorry. पंछी का पर कतर के कहते हैं, उड़ के दिखाओ। जुबां काट कर दुनिया वाले कहते हैं, तुम गाओ। आओ केसरी नंदन भारी स्पोर्ट जूता लगा के एकदम गला में गलबंद धर के। अरे भाई, तैं तो जानत हस ना भैया, मैं जब दारू वारू पियत रहेंव ना, मोर कतना हालत खराब हो गे रहिस हावे, है ना? मोर तो घर के चावल बाचत रहिस ना, पैसा कौड़ी भी नहीं बाचत रहिस। आज देख ले भैया, मैं जब दारू छोड़े हंव ना, आज मोला बहुत मान सम्मान इज्जत मिलथे। सुन ना जी केसरी। हाँ भैया। ए ह पी खा के नाली में पड़े रहस, खेत खार ला बेच डारे, जमीन जायदाद ला, अउ तोर पत्नी ल कतका तकलीफ दे हस। ये दुनिया ला बता, शिक्षा दे कि शराब दुनिया के हर आदमी ल कर देथे खराब। जेकर घर में शराबी हे ना, अरे ओकर घर कतको दौलत रहय, ओकर घर नर्क बरोबर लगथे। जेकर घर एक टाइम के खाना भले झन मिले हो, नशा से मुक्त हे ना, वो घर में स्वर्ग के वास होथे। केसरी, बाकी के जिंदगी ले बढ़िया जी ले, तोर पुत्र के चिंता ल छोड़, जो बहन हे उही तोर बेटी के समान हे, शायद माली भांटा सगा होही हे कहा। ठीक है भैया, लेकिन एक बात हे, सुने था बिजली? काय जी? मैं का नाम से पियत रहेंव जानथस? का के नाम से जी? अरे मोर जितना दोस्त यार मन के ना, हाँ। शादी बर बिहाव हो गे हे। ओकर कोरा में मस्त सुंदर बालक खेलत हे, नन्हा मुन्ना सा बच्चा। हाँ। अब मोर 15-20 साल हो गे शादी होए, मोर पास एक भी बच्चा नहीं हे। एकर नाम से ना मैं ये दारू पियत रहेंव बिजली। अब मैं का सोचेंव जानथस? मैं जब से आए हंव ना, त गुंजा ला अपन औलाद की तरह देखे हंव। मैं कभू जिंदगी में ओला अपन नंदन की तरह नहीं देखे हंव। हाँ। त मोला का महसूस होइस, अरे मोला भगवान नहीं देथे तो का होगे, लेकिन गुंजा तो मोर लइका के समान हवय। मैं ओला, अरे पैदा तो नहीं करे हंव, लेकिन ओला अपन आंचल में छुपा के दारू दूध जरूर पिलाए हंव जी। ठीक है बिजली। त ओकर नाम से मैं गुंजा ला अपन औलाद ही मानथंव। लेकिन एक बात हावे बिजली। का? तैं तो जानत हस गुंजा के शादी बचपन से होगे हावे तेला। हाँ। है ना? हाँ। अउ आज सगा मन ये फोन करे हावे। हाँ। कि आज बारात लेके आवत हे ना, अइसे बोल के। ऐसी का? हाँ। ये तो बहुत खुशी की बात है जी। ठीक है, चल। हाँ। घर द्वार के सफाई वफाई रखत रह। हाँ, ले, ठीक है। तब तक मैं यहाँ पैसा कौड़ी अउ थोड़ा से मांग के हाँ, ले जी। हे, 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 ला, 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 ला। दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ढूंढ। मिलेगा। चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो। चाहे तू बता, चाहे ना बता, चाहे तू बता, चाहे ना बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ढूंढ लेगा। चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो।